अच्छा तो भैया जी के कहे के मतलब बा कि जोरदार ताली हो जाए। तो ये भैया जी मतलब ताली बजा के अपन के गाड़ थोड़ी ना फाड़ लिया। तालिए भर ने केहू ताली मारी, गाड़ पर लाली थोड़ी ना मारी। हाँ यार कौन बात भेल, तालिए भर ने केहू ताली मारी, गाड़ पर केहू तो लाली ना मार सकेला। लाली उठ लाली पर मारल जाला। और यार का बताई तोनी से यार, भैया जी के गजब बकचोदी बा यार। मतलब कितना आदमी ताली मारो यार, हाथ सार बार दुखा जात होई। तो छोड़ा ही सब बात। का हाल बा करे जा लोग। आज हम पवन सिंह के रोस्ट करे वाला बानी और टैटू छपवा के वायरल हो गइल बा, तो ओकरे के आज रोस्ट करे वाला बानी। ये वीडियो सिर्फ मनोरंजन खातिर बा, ना दिल पर ना गाड़ पर ना लाड़ पर लेवे के बा, देखे के बा और हंस के भूल जाए के बा। तो भाई लोग बहुत सार लोग हमार बाल लोग की हमारा के देख के जरता लोग, मतलब वीडियो बनावता तो देख के जरता लोग। तो सार लोग के जरला से कुछ ना होखे वाला बा, अपन मेहनत जारी बा। और तोनी हमरा साथ बढ़ तो केहू दिक्कत बात नहीं खे। तो भाई लोग आज के वीडियो मतलब सिर्फ पवन सिंह पर रोस्ट करे वाला बानी और बिना कोनो लड़ वाला सुन के वीडियो स्टार्ट करल जाओ। चलो वीडियो के स्टार्ट करल जाओ। प्यार कहाँ देखो तारो लोग भाई लोग केगो मतलब टैटू छपवा के मतलब स्टार बनता, एगो हमनी बानी छ लाड़ चाटतानी स नहीं होना वायरल होता नहीं स। मतलब कनिए के सही बा यार, वीडियो बना के यार गाड़ देखा के ना भाई लोग टैटू देखा के और वायरल हो जाता स। हमनी जैसन आदमी कितनो मेहनत करता तेपरो सर्वा वायरल ना होता। हमनी के सर्वा लड़चट जिंदगी बा, हमनी कहियो वायरल ना हो जाई, खाली मेहनत करल जाई। और देखता रह मतलब टैटू छपवा के वायरल हो गेल। और पवन भैया के देखता रह केंगा सपोर्ट करता रहन जामा उड़ा के, तो जमे न उड़ाइहन, तिरपाल थोड़ी ना उड़ा दिहन यार। होठवा तोहार जैसे भोर के किरनिया। तो भाई लोग और रास्तवा से एगो माल जात रहे, ठीक बा। तो ओकरा से हम गाड़ मंगनी तो एकर बहिन से पता कथी कहता कि लाड़ ले ली ह। तो भाई लोग पवन सिंह के गाना सुनता रह, कितना अच्छा गावता रहन एकदम यार। सारा दिल के सुकून मिलता यार, आ सुन के सरवा गाड़ फाट जाता। मतलब सबके उ कितनो गाई लेकिन पवन सिंह से अच्छा केहू ना गा पाई। देखो तारा कितना अच्छा गाना गावता रहन, दिल के यार सुकून मिलता, आ गाड़ के चैन यार। कितना अच्छा लागता उनकर गाना सुन के, बहुत मजा आवता यार, का बताई तोनी के। तो देखो तारो लोग भाई लोग पवन सिंह के टैटू केंगा छपैले बारन भैया जी, और कितना अच्छा लागता यार। मतलब पवन सिंह देखो तारा केंगा इज्जत देता रहन गमछा उड़ा के, और कितना अच्छा लागता यार वीडियो। और भाई लोग का बताई तोनी के। तो बस भाई लोग आज के वीडियो ही समाप्त करतानी, और अच्छा लागल तो लाइक सब्सक्राइब करिए, और जात कहता चैनल के सब्सक्राइब कर लिया। तब तक के लिए बाय। कल